بیٹے علی دے نعرے دا مذاق نہیں اڑائی دا، مذاق اڑان والے دا خود مذاق بن جاتا ہے۔ یہ سنجیدہ شخصیت ہے، اور یہی جدو جنت دا دروازہ کھلتا ہے تو 3 بار کہندا علی علی علی۔ تسی مذاق نہیں اڑانا، نعرہ نہیں لاندے تو چپ کر کے بہ جاؤ، لیکن اگر لاندے ہو تو پھر اپنی ماں دا حیا کر دیا ہوئے نعرہ لاؤ۔ یہ نہیں کہ علی دے نعرے نو مذاق بنا لو، نا۔ الحمدللہ والصلاۃ والسلام علی اہلہا، اما بعد، اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، حامیم عین سین قاف، ان اللہ و ملائکتہ یصلون علی النبی یا ایھا الذین آمنوا صلوا علیہ وسلموا تسلیما۔ درود پڑھو ایک باری سرکار دی ذات ہے، درود پڑھو، درود سب مل کے۔ سامعین محترم، میں ممنون و مشکور ہاں ڈوگر برادران دا کہ جنہ دی وجہ تو اس علاقے اس بازار پہلی دفعہ اتفاق ہویا، اور تسی انی تعداد چ بیٹھے ہو، کوئی لالچ نہیں، کوئی عمرے دا ٹکٹ نہیں۔ میں اج پڑھنا ہے عشق آندے کنوں نے، عشق جمعیاں کتھے، محمد نال عشق کیتا کنے۔ تو چپ کر گئے تو مطلب میں ٹور جانا چاہیے۔ عشق آندے کنوں نے، عشق جمعیاں کتھے، اور میرے نبی نال عشق کیتا کنے کنے کنے۔ موڈ ہے تو شروع کریے، بس پہلے 2-4 منٹ مشکل نے، یہ سمجھ گئے تے کم بالکل اگے سوکھا ہوئے گا۔ حامیم عین سین قاف، اے حروف مقطعات چوں ایک مقطع پڑھیا میں، یہ دا معنی کی ہے؟ یا اللہ جان دے، یا اللہ دا رسول جان دے، یا کچھ او جان دے نے جنہاں نو یہ جوڑی دس دی ہے۔ میں نات خانگو نہیں کہنا ہاتھ کھڑے کر لو، انج کر لو، انج کر لو، تیرے اندر دا مفتی بولے گا پی بول۔ نا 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 اے نہیں نات خانگو ٹیل لا لو تے انج انج چنڈے کر لو، نا۔ توجہ، آدم علیہ السلام دی بولی صرف تمہید 3 منٹ ہے۔ جنت وچ عربی سی، جدوں آپ باہر نکلے جنتی چونتے عربی کھولی گئی، اور جڑی بولی آپ نے بولی انہوں عبرانی آندے۔ سادہ جی گل ہے، عبرانی زبان وچ سین کوئی نہیں، سین او دی جگہ تے شین ہے۔ مثلا اسی قرآن چ کہنے ہیں موسیٰ تے تورات وچ موشا، اسی قرآن چ کہنے ہیں بسم اللہ تے تورات وچ بشم اللہ، اسی کہنے ہیں مسک تے تورات وچ مشک۔ سین دی جگہ تے اینا تے بولو ان پڑھ بندے، سین دی جگہ تے شین ہے۔ ہون میں ویکھنے کہ اے علاقے دے لوگ میں جنگلے پڑھ رہے ہیں یا اہل علم لوگاں خطاب ہے، اے جڑا این سین کاف ہے نا، اے عشق نہیں۔ فیل ہو گیا میں تو اس سے ساری فرسٹ ڈویژن چ پاس ہو۔ تفسیر ارائس البیان، علامہ روز بہان بکری شیرازی، انیس العاشقین حسام الدین مانک پوری، اسرار المقطعات غلام محمد جلوانوی، 3 کتابہ بڑیاں نے۔ اے این سین کاف پہلا فکر ہے، ایتھی میں ویکھنے اے عشق نہیں۔ اللہ نے مقطعات دے پردے وچ عشق چھپا کے رکھے ہے، جے رب کھول دیندا تے ہر بندہ کہندا کونڈ لا سامنے آ۔ اب پچھلے بھی بولو بابی، کونڈ لا سامنے آ نا۔ عشقو افراط الحب، جتھے محبت ہاتھ کھڑے کر دے نا، جڑا اوتھوں شروع ہوئے انہوں عشق آندے۔ نہیں اجے بھی میں نہیں سمجھا سکیا۔ 2 چیزاں نو انج آپس وچ
खिच पवे ते इस खिच नूं कहिंदे ने कशिश, अट्रैक्शन। अगर इन्हां दे विच खलूस पै जाए इनू आंदे ने मुहब्बत। अगर इहदे विच अकीदत पा दईए इनू आंदे ने मुवद्दत। अगर इहदे विच साड़ फूक वाड़ दईए इनू आंदे ने इश्क। इदू सौखा मैं नहीं समझा सकता, नहीं मैं मजीद आसान करदा। बगदाद की गली है, 3 साल हो गया मैनू गौस दे दरबार ते खिताब करदे, हुण भी 24 दी मेरी फ्लाइट है। बगदाद की गली है, शाह मंसूर दरम्यान खड़े ने चौक, लोकी वट्टे पे मारते ने, यह खून पूंजी जाता है ते हसी जाता है। उत्तों अबू बकर शिबली अलैहि रहमा आ गए, ये मेरे गौस दे पीरां दे पीरां दे पीरां दा 8वां पीर है। करीब आए, आके कह लगा ठहरो, वट्टे ना मारो। लोकी रुक गए, करीब जाके कहंदे ने मंसूर एक मसला ते दस। ओ इंज करके कहंदा पुछ, कहंदा दस इश्क किनू आंदे। मौजू पढ़ना बड़ा मुश्किल होंदा जी। इश्क किनू आंदे ने? मंसूर ने इंज खून पूंजिया ते इंज लट करके कहंदा अज जा कल आवी। जिन्हां दे हाथ कायम ने, अज जा कल आवी। सारी रात अबू बकर शिबली नू नींदर नहीं आई भी, पता नहीं की दसेगा। सुबह दिन चढ़िया ते उठे, नमाज पढ़ी, टुर पे। अगे गाले च तौ के, हाथ च कड़ियां ने, पैरों च बेड़ियां ने, और शाह मंसूर नू फांसी देने वास्ते लैके जा रहे ने। अबू बकर शिबली आए, करीब जाग्या जो फैसला बादियो ते कहंदे ने चंगा बेवफाए, एक मसला पूछया सी वो भी दसिया नहीं हो ते खुद फांसी का झूठा लैन ली टुर पिया। इंज नखरे नाल वेख के कहंदा दसा नहीं ते जा रहा इश्क की है। मैं नहीं पता घरों लड़ के आए हो या मेरे नाल नाराजगी है। हाँ भी दसा नहीं ते जा रहा इश्क की है। उन्हें क्या मैं समझा नहीं, क्या है अबू बकर शिबली और खुदा दा वास्ता ही। अबू बकर शिबली जो कल वेख्या सी वो इश्क दी इब्तदा सी, वट्टे पैंदे। अज जदों मैं झूठा लवांगा ये इश्क दी इंतहा है। मेरा ख्याल हौली हौली गड्डी लैन ते चढ़ जाएगी। जनाबे ईसा अलैहिस्सलाम 33 साल मैं समझा के बोलन वाला मौलवी हाँ, अन्ने चट्टे नहीं जुड़ पैंदा ना। 33 साल उम्र ईसा नबी दी जदों आसमाना ते गए ने। नुकता आए ही ते वेखना फैसलाबादी यकीन साफ कर दे। 33 जदों क़यामत दे करीब जमीन ते उतरेगा फिर भी 33 दा ही होएगा। जिदा उम्मती नबी समझ च नहीं आउंदा तू मुहम्मद नू तोलन दे है। बस 33 साल उम्र है जनाब ईसा अलैहिस्सलाम दी। गली जा रहे ने, पीले रंग दी येलो कलर खट्टे रंग दी चादर, ये भी जदों उतों उतरनगे खट्टे रंग दी चादर ही मोढियां ते होएगी। पता नहीं क्यों, मैनू नहीं इल्म। ए गली जा रहे ने, अगे 19 साल 19 ईयर्स ओल्ड बॉय, 19 साल दा काका वो गली च खलोता है ते अंज राह डक के कहंदा आ अंता नबीउल्लाह, अल्लाह दा नबी है। वो मैं रसूल दा मिलाद पढ़ना, मैंने सीधा पदरा आंदे हो नबी है। सरकार ने क्या, हाँ आ अंता रसूलुल्लाह, अल्लाह दा रसूल है जी, मरियम दा बेटा है जी, नुतफे तो पाके, पता नहीं मैं की कह गया जी। फरमाया मैं सुनिया तेरी अल्लाह मान लेंदा है। आप मुस्कुरा के कह लगे मैं नबी हाँ, जो कवा वो मान लेंदा है। कहता फिर एक निकी जी मेरी भी सवालड़ी है कि उन्होंने कहे एक कतरा इश्क दा ते दे दे। मैं इश्क दी मंजिल दी अलफ पे पढ़ रहा, लेकिन तेरे चेहरे परेशान है चूंकि तुम सिर्फ ढोले सुनने दे याद हो, कान ते हथ रखा ते मियां मोहम्मद शुरू करता ना, ये मैनू नहीं आउंदा। इश्क दी एक कतरा जनाबे ईसा अलैहिस्सलाम ने इंज वेख्या ते वेख के कहन लगे तेरे कोलों जरिया नहीं जाना। कहंदा चल अद्धा कतरा ही लै दे। इंज हाथ उठाए, दुआ मंगी, मुंह ते हाथ फेरिया, उन्हें चीख मारी ते दौड़ गया।
3 ਮਹੀਨੇ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅੱਲਾ ਦਾ ਨਬੀ ਫੇਰ ਉਸ ਗਲੀ ਚੋਂ ਲੰਘਿਆ ਤੇ ਕਹਿਣ ਲੱਗੇ ਯਾਰ ਇੱਥੇ ਇੱਕ ਕਾਕਾ ਇਸ਼ਕ ਮੰਗਦਾ ਸੀ। ਉਹਨਾਂ ਕਹੇ ਜੀ ਉਹ ਤੇ ਮਾਂ ਪਿਓ ਨੂੰ ਲੱਭਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਕਿੱਧਰ ਗਿਆ? ਬਾਹਰ ਨਿਕਲ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਕਿੱਥੇ ਕੀਤਾ ਹੀ? ਅੱਲਾ ਨੇ ਕਿਹਾ ਫਲਾਂ ਪਹਾੜੀ ਦੀ ਚੋਟੀ ਤੇ ਜਾ। ਈਸਾ अलैहिस्सलाम गए ने, वो पहाड़ी की चोटी ते खड़ा है, मुंह आसमान वाले इंज अड्डिया इंज खड़ा है, करीब आके जागया जी। ईसा अलैहिस्सलाम ने कहा अस्सलाम वालेकुम, उन्हें जवाब नहीं दिता। वो बोले मैं तेरा नबी हाँ, बोलिया नहीं। वो गल करो बोलिया नहीं। वो की होए बोलिया नहीं। इंज मुंह करके कहते ने परवरदिगार की कीता ये नाल? अल्लाह ने कहा ईसा इन्हें मेरे इश्क दा अद्धा कतरा पी लिया, अगर आरे नाल भी चीरे ने तेरी नहीं सुननी। बोले नहीं बोलना हुन जे हुन ना बोले तो बस फलाई फ्लू फ्लोन गो वेंट गान मैं गया। हुन फिकरा बोलने वाली। ओ 1.25 लाख नबी पचाया जे, जुमला बड़ा भारी जे, ओ पहाड़ हौला है, ये वजनी है। 1.25 लाख नबी वली गौस कुतब अब्दाल मखलूक इन्हें अल्लाह नाल मुहब्बत कीती है, इश्क नहीं। इश्क सिर्फ अली दे पुत्र हुसैन कीता है। नबिया प्यार कीता। मेरे मगरों ना खुरक होवे पेड़ खलो के पूछी नबिया मुहब्बत कीती है, इश्क सिर्फ ज़हरा दे लाल कीता। वो एक घर च मर जाए तो लोकी मोढ़े तो फड़ के कहते हौसला कर होए, ते जेड़ा 72 ढो के भी सीधा खलोता रवे ओनू हुसैन आंदे। मैं चुके मौला नहीं पढ़ना, मेरा मौजू जेड़ा सिंपली इश्क। तवज्जो ज़ुन्नून मिस्री रहमतुल्लाह ताला अलैह बड़े बड़े वली अल्लाह होए ने, वराउल वरा दे मकाम ते फैसन। ये मस्जिद हराम विच आए काबे च ते अगे पिलर दे नाल एक नौजवान बैठा है। तो की कर करीब आके कहंदे ने मानन तक कौन है तू? वो कहंदा गरीब आशिक। मैं ते अपने प्लेटफार्म ते नहीं उतरिया, तू उतर गया। वो कौन है? वो आंदा जी गरीब आशिक। उन्हें इंज मुंह चुकिया ते पूछदा वा मानन ता तू कौन है? ज़ुनून कहंदे ने मैं भी आशिक। इंज चुरजरी लई सोना आजम आखे चक का के कहंदा आ है अल्लाह दा घर। मैं क्या मैं गरीब आशिक, तू क्या आशिक? अजमा ना लीए असली केड़ा है ते नकली के। बोले नहीं जी, वेख लिए दोवां चो असली केड़ा है ते नकली केड़ा। ज़ुनून कहंदे ने ठीक है। हुण कोई मौलवी विच बैठा तो वो समझेगा मैं अरबी लगा पढ़न। खड़ा हो गया इंज काबे उंगली करके कहंदा या होवा या मन होवा या मल्ला होवा इल्ला होवा हु हक हक हक। तीसरी बारी हक किया, जमीन ते डिगया, रूह निकल गई, नाले उड़दी जाती है नाले आंदी है जे सच्चा है ते आ। ओ जागो मैं की पढ़ लिया, जे सच्चा है ते आ। ज़ुनून कहन लगे ओए की होया होए, ये तो बंदा ही गया। तो ओ पे आंदा आ ने मेरा ने तेरी गल समझ नहीं आई। वो रूह उड़ी जाती नाले आंदी है आ। वो आंदा ए की होया, अपनी चादर लाई उत्ते पा दी भी चल बाजार जाके ना ते इहदे वास्ते कफन खरीदने आ ते लिया के इनू दफन करदे आ। हुण जागी जदों कफन लैके मसीते आया ना काबे च मुड़ के ते अगे लाश कोई नहीं। बंदियां नूं पुछदे ने भाई इत्थे एक काके दी मैयत सी। वो आंदे ने केड़ी? नहीं मैं समझा नहीं सकिया। वो आंदे ने इत्थे काके दी लाश सी होए। वो आंदे ने केड़ी? ए मैं हुण छड़ के गया। वो आंदे ने अकल दे नाखून लै असी कल दे बैठे आ, इत्थे ते कोई लाश नहीं। तवज्जो इंज उतां वेख के सहबे नजर सहबे हाल सहबे मार्फत सहबे मशीयत दरवेशी ज़ुनून मिस्री इंज वेख के क्या परवरदिगार किथे कीता ही? अल्लाह ने कहा फी मकादे सिद्किन इंदा मलीक मुक्तदिर। ओ मेरे प्यारे ज़ुनून तू जमीन ते लबना है, ओ मेरा आशिक सी इस वक्त मेरी बारगाह च कुर्सी डा के बैठा है। मेरा ख्याल है कुछ थोड़ी थोड़ी समझ इश्क दी, बोलो तो सही, कुछ आ गई है।
और जिथे मुहब्बत हथ खड़े कर दे कि बस जड़ा उथों कवे ना आ चलिए अगे उन्हों इश्क आंदा। मेरे नबी नाल इश्क 3 चीज़ां ने कीता। ये मैनू नहीं पता भी मैं 3 घंटे ला के 3 पढ़ांगा या एक ही अद्धा पढ़ के टुट जाऊंगा। एक जिन इश्क कीता है कि जिन का नाम सुन के चुप कर गए। एक जिन इश्क कीता है, एक लकड़ी इश्क कीता है, एक लड़की इश्क कीता है। अगर तेरी तबीयत मैं पढ़ा जिन ने मेरे नबी नाल इश्क किवें कीता है। एक बार जाग के जरा कुछ नारा लाओ, मैनू मालूम हो जाए जागते नहीं, मैं रौला नहीं पा रहा। ओए नहीं, पिछों पिछों उठ के कोई भाबियां ही जाओ। इमामुल अंबिया डाची ते सवार ने पता नहीं मैं की पढ़न लगा है। मेरे दोस्त साल तेनू नशा रह गया जे जागदा रहे। मैं पहला आशक लगा नबी दा पढ़न, क्योंकि महफिल मिलाद करीब आ रही है ते नबी दा जमना नबी दा आना ते मौलवी पढ़ते हैं, लेकिन जो मैं लगा पढ़न ए गौर नाल सुन। डाची दे मेरा नबी सवार 500 आदमी नाल अम्मा खतीजा दा काफला तैयार है। नबी व्यापारी बन के शाम वल मेरे नबी दी उठनी चल रही है। जरा सुभान अल्लाह कह। वो कैसा समा, वो कैसी, हाथ खड़े करके पढ़ो, वो कैसा समा, वो कैसी, जब पहली नजर उनके चेहरे पे मेरे नबी दी डाची डोर पई जाके सुनिया जे डोगरो मेरे नबी दी डाची भी चलती है। उस काफले विच जे सदीक अकबर नाल है ते अबू जाल भी नाल है। ये अगों दी मुड़ के आया, वेख साड़ किवें कढ़दा, कहंदा जदों अगे लगो तुसी ही लगदे हो, साडी वारी नहीं आउंदी। काफला जांदा पिया शाम नूं, ये बकवास करके कहंदा जदों अगे लगो तुसी आश भी अगे लगदे हो, साडी वारी नहीं आउंदी। मेरे नबी ने कहा चाचा की चाहना है? अबू जाल कहन लगा 12 घंटे का दिन, 6 घंटे तुसी अगे लगो, 6 घंटे मैं। की गल दी समझ नहीं आई। मेरे नबी ने कहा ठीक है चाचा तेरी टरने अगे लग। इन्हें उन्हें अपना ऊँट अगे लाया, बनु अद्धी कबीला 250 बंदा दे नाल दस अगे आ, 1 फरलांग का फासला छड़ के हाशमी मेरे नबी की क्यादत पिछे। अबू जाल अगे लग के चल रहा है। अगे आ गई एक वादी, वादी किनू आंदे ने? इधर भी पहाड़ इधर भी पहाड़ ते विच राह होवे, उस राह नूं आंदे ने वादी। और इस वादी का नाम है वादी ज़ीबान। ज़ीबान बोलिया नहीं तू, ज़ीबान। उस वादी च जदों आए ने ना, माहौल जिहा पढ़ना है तू ध्यान रखी। यकदम ये हुण टल्ली वजी जाती है, ऊँट लागे अबू जाल का, एक सप निकलिया काज चों। जदों अबू जाल की ऊँटनी अगे निकल के उन्हें इंज किया है ना, तो ऊँटनी तरठी है, ये इंज डिग्गिया जिवें कुत्ता कंध तो डिगदा। इहदियां 2 पसलियां टुट गईयां। दलेर बड़ा सी, उन्होंने कपड़े दे नाल इहदियां पसलियां बन्नियां, इवें कंध दे नाल ढोला के बह गया। ते नाल दे साथी कहंदे ने सरदार की उड़ीक दे, कह लगा जरा इंतजार करो, उन्होंने आ लैन दिओ। जेड़े मनण वाले मेरे नबी नूं उन्होंने आ लैन दिओ। वो पिया पूछते ने सरदार क्यों? वो प्यांदा इत्थे ना आगे, जदों नबी दी डाची अगे लगेगी मुहम्मद दी, वो सप फिर निकलेगा जो मेरे नाल होया है, फिर दोबारा होएगा। नौकर आंदे ने सरदार भावें गर्दन ला दे, पर सच्ची गल है उन्हां दी वारी इंज नहीं होना। उन्हां दी वारी है, मेरे थक गया। उन्हां दी वारी इंज नहीं होना। जा मेरे नबी दी डाची आई करीब, नबी पूछते ने चाचा बह रहे खैर? इन्हें पूरी जिंदगी च इको सच बोले है, तुहाडे मैं चेहरे पढ़ांगा भी सच नूं समझदा कौन। चाचा खैर बह रहे हैं? ये अंज वेख के कहंदा मुहम्मद जेड़ा तेरे अगे लग के टुरे चवल ही है ना,
नहीं जिहदा रिश्तेदार फूफी का पुत्र हो तो चुप कर वे, दूजे ते बोलो। ये पे आंदा है जड़ा तेरे अगे लग के चले वो चवली है, तुसी अगे लगो लगे मैं प्रवाद करना मेरे नाल चले आज। मेरे नबी दी डाची अगे लगी, अल्लाह ने क्या ओ फरिश्तियो आसमाना दियां बारियां खोल दियो, आसमाना दे दरवाजे खोल दियो, मेरे यार दी टोर वेखो। जाओ मेरे नबी दी डाची जागियां नारा मारी, उस वादिये सिबान विच कदम रखिया है, ओ सप पहलियां दा हिलिया होया निकलिया बाहर, जाने अंज कीता है। मेरे नबी ने अड्डी मार के क्या डाची नू नी कुसवा ना डर, तेरे ते अबू जहल नी नबियां दा सुल्तान बैठा। मेरे नबी ने क्या नहीं कुसवा ना डर, तेरे ते अबू जहल नी नबियां दा। मौजू बदल दिए कुछ होर पढ़ दिया, तू परेशान मैं तां प्याने बदल दिया। ए डरना तेरे ते अबू जहल नी नबियां दा सुल्तान बैठा जलाली चाके 25 साल दी उम्र है मेरी नबी दी, अजे 15 साल रहिंदे ने ऐलान विच। मेरे नबी ने क्या मनता, कौन है तू? ये ते नौकर अली जवेरी वर्गे नहीं डरदे, ये ते मुहम्मद मुस्तफा है। सरकार ने फरमाया कौन है तू? एक ही करदा थले गया, इंज होया ते इंसान के रूप सामने कहंदा सलाम होवे। जिन्हों मैं पसंद ही टुट उठ के बेशक टेंशन ही नहीं आई, मैनू वो सुने जिन्हों मैं पसंद हाँ, मैं प्यारा करदा। चाहे ने सलाम किया, मेरे नबी ने फरमाया कौन है? बोल के पे अंदर आशिक बैठे नहीं रावां विच कुल्ली पा के, जिन्हों मजा आता जरा बोलो। आशिक बैठे नहीं रावां विच कुल्ली पा के, ते सोना तेरी दीद बदल। ए प्यादा कमली वाली हो, मैं सप नहीं, मैं नाग नहीं, मैं जिन्ना, मैं इब्राहिम अलैहिस्सलाम दे वेले दा 5000 साल हो गए तेरे राह चूड़ी कां लादे। कमली वाले मैनू 5000 साल हो गए, मैं इब्राहिम अलैहिस्सलाम दा उम्मती हां, तेरे राह च खुड्डा कट के उड़ी का ला के बैठा। 5 सदियां गुजर गईयां, मेरे नबी ने पूछया क्यों? क्यों दा सप जवाब देंदा है, जे तुसी थके नहीं तो मैं दसना। एक बार दरूद पढ़ नबी साहब। सरकार ने फरमाया क्यों बैठे? कहने लगा कमली वालियो जागी, मैं इब्राहिम नबी दा उम्मती हां, कोई बेहयाई दा काम नहीं जेड़ा मैं छड्या होवे, कोई नेकी नहीं जेड़ी मैं कीती होवे। मेरे बाप मेरा नाम है हाम, मेरे बाप का नाम है उलैम, मैं अबलीस का पोतरा हाँ। मुद्दतां गुजर गई, कमली वाले मैं बड़ा बेहया जिन, बड़ा बदकार ते गुनाहगार जिन। एक दिन मेरे दिल च ख्याल आया, चल जिंदगी मुक जानी है, अल्लाह के खलील दे हाथ ते तौबा कर। मैं गया सलाम किया, हत्थां च हत्थ दिते ने, सरकार ने पढ़ ला इलाहा इल्लल्लाह इब्राहिम, तुहानू किसी नहीं आउंदा, ला इलाहा इल्लल्लाह इब्राहिम खलीलुल्लाह। मैं कलमा पढ़ लिया, जो पढ़ लिया ना तो इब्राहिम अलैहिस्सलाम ने हाथ छड़, इत्थे ते स्वाद जिहड़ा मैं पढ़ना, हाथ छड़ तू मुसलमान हो गए हैं, हाथ छड़ दे मुसलमान हो गए हैं। मैं आख्या जी नहीं, हाथ छड़ मुसलमान हो गए हैं। मैं क्या जी नहीं, अल्लाह दा खलील प्यादा हाथ छड़ मुसलमान हो गए हैं। मैं क्या जी नहीं, ओ क्यों नहीं छड़दा, जागया जे फैसलाबादी हो। इंज मुस्करा के कहंदा कमली वाले मैं क्या अल्लाह दा खलील, मैं गुनाहगार बड़ा वां, वादा कर अल्लाह दी बारगाह छुड़ा लेगा। अगे जाके छुड़ा लोगे या रसूलल्लाह। इब्राहिम अलैहिस्सलाम के चेहरे ते जर्दी आई ते कहन लगे इस महकमे का इंचार्ज मैं नहीं, हुसैन का नाना। आई तो गल समझ आ रही। एक क़यामत वाले दिन बंदे छुड़ाने वाला महकमा, एदा इंचार्ज मैं नहीं,
اے حسین دا نانا ہے محمد مصطفیٰ سلlallahu علیہ وسلم. میں پوچھا او کتھے رہندے نے؟ ابراہیم علیہ السلام کہنے لگے کسرے وعدہ دیچ کدوں آن گے اکھے میرے جان تو 5000 سال بعد. چھاڑات میں کیا چھڑدا نہیں اگے ایک گل سی ہون 2 گلاں نے. پہلی بات ہے تو اللہ دا خلیل ہے دعا کر اللہ انی لمبی عمر دے وے میں آخری نبی دی زیارت کرنا. ایک تے نمبر 2 اے مینوں لکھ کے 10 ملاقات کتھے ہوئے. میرا خیال تھک گیا تھا. 2 گلاں نے. پہلی گل ملاقات کتھے ہوئے گی. نمبر 2 ہے مینوں اللہ انی عمر دے وے کہ میں آخری نبی دی زیارت کر لواں. فرمایا جادوں میں قبول ہوئی یعنی وادی زبان ہوئے گی سونا اتھو وپاری بن کے لنگے گا. ختیجہ دا مال لے کے تو رال کھوڑ گڑ کے بے جاؤ سپ بن کے بے جاؤ. جدوں کملی والا لنگے پہلے سلام آکھی پھر اپنا کام آکھی. کملی والیا ابراہیم دا بھی سلام جے میرا بھی سلام. تے یا رسول اللہ دسو چھڑا لوگے ایتھے تین ٹھنڈ پہنی چاہی دی چھڑا لوگے. میرے نبی نے انج وے کے کیا صرف تینوں نہیں میرے گل دی فیشن سمجھ نہیں آئی. کملی والیا قیامت نو چھڑا لوگے. میرے نبی نے کیا بس تینوں کہنے لگا یا رسول اللہ کی مطلب. فرمایا جہاں ابراہیم تو لگ کے قیامت تک جنی تیری نسل ہوئے گی جنت جانے محمد جانے. میرا خیال ہے تو سبحان اللہ کہتی خاموشی نال بڑا بور مجمع ہے. بہرحال میں تینوں دساں کہ قیامت والے دن نبی بندے چھڑائے گا کیویں. گلتے آگے نے تے لالچ والی گل ہے نا. دساں میں تینوں دساں قیامت دا دن ہوئے گا. توجہ تیرے سجے کھبے علماء بیٹھے ہون گے انہوں نے پوچھی بھی کسی جگہ تو غلط تے نہیں پڑھ رہا. نفسی دا عالم ہوئے گا. کائنات کٹھی ہو کے آدم علیہ السلام دے بوئے تے آئے گی. اللہ دا نبی ہیں ابو البشر ہیں تے اللہ نو کہو سختی نو آئے ہیں کام شروع کرے. جنہ جنت جانا ہے جنت کلے جنہ دوزخ جانا ہے ادھر کلے. آدم علیہ السلام آندے نے کام پا رہا ہے میں ہولاں اگے جاؤ. میں تے بڑی سادی گل کیتی تینوں سمجھ گئے. کام پا رہا ہے تے میں ہولاں میرے وس تو باہر ہے اذهبوا الى غیری اگے جاؤ. میں نبیاں دے ایک ٹولہ جائے گا نوح علیہ السلام کو. حضرت تسی کہو وہ کہیں گے بھائی ایک کام اوکھا ہے تے تسی اگے جاؤ. ایک قوم جائے گی ابراہیم علیہ السلام کو وہ کہیں گے بھی اے میرے بھی واسطہ نہیں اگے جاؤ. قوم جائے گی موسیٰ علیہ السلام کو آپ کہیں گے بھی بھائی اے اگے جاؤ. قوم آئے گی اس 1000 سال گزر جائے گا حشر دے میدان سے تک کھان دیا. قوم آئے گی عیسیٰ نبی کو آپ کہیں گے میں تو دنیا چ بھی دسیا سی یاتی من بعد اسمہ احمد جڑا میرے تو بعد آ رہا جی او جے احمد. اج بھی دسنا ایویں تکے کھاندے پھندے ہو او فاطمہ دے ابے دی او کلی ہے اوتھے جاؤ مشکلاں اوتھے حل. ایک کائنات دے نبی نہیں یار ایتھے رو پیڑے تے پیڑے وچ فیصلہ کر لئیے یا جھوٹا کر تے یا جھوٹا ہو جا. گل ایک دو وچوں جڑے آندے نے اللہ نو چھڈ کے غیراں کول نہیں جانا چاہیدا انہاں نو پوچھ 1.25 لاکھ نبی بوئے بوئے ٹرے پھردے نے اللہ کیوں نہیں جاندے تے گھر بھی اللہ ہاں گل سیدھی ہے نا بوئے بوئے 1.25 لاکھ ٹریا جاندا ہے. گل غلط ہوئے میں خطاب ہی چھڑ داں گا زندگی تے جے صحیح ہے رب دے گھر وچ مشکل کشا میرا نبی ہے تے ایتھے نہیں. ایک بار سبحان اللہ کہے جائیں 1.25 لاکھ نبی جیڑے نبی دے بوئے تے جاندے ہوندے اذهبوا الى غیری میرے نال چلیو مزہ پڑھائی وہ آندے اگے جاؤ. جدوں میرے تے تیرے نبی کول آن گے نا تے رسول اٹھ کے کھڑے ہو جان گے آ گئے ہو. ایک بار ہاتھ کھڑے کر کے سبحان اللہ کر. میرے نبی فرمان گے آ گئے ہو. ایک کملی والی
آمنہ دلال کہے گا 1000 سال ہو گیا میں اڑیک دا پیا، آ گئے ہوتے آؤ چلیے ایتھے لوٹ آؤ چلیے۔ یا رسول اللہ کتھے؟ فرمایا جتھے جان تو ڈر دے ہو گئے، جی آواز آؤں دی تو بول جتھے جان تو اگے اگے آمنہ دلال مگر 1.25 لاکھ نبی ہے، مگر غوث کتب ابدال تے امتانے 3 قدم تیرا نبی چلے گا۔ اللہ کہے گا جبریل باقی بھی پیری ٹورن، میرا یار بھی پیدل ٹورے، میری غیرت گوارا نہیں کر دی، روک میرا یار براق تے ہوئے لاڑا جنجدہ براق دے۔ اے بور تے نہیں جو ہو رہا ہے ہون نبی براق تے آ تے جڑے جانجی نے آئے ہیں، جانجی کون گاما ماج ہے، 1.25 لاکھ نبی آئے عبراتی کائنات دا نبی۔ بس رک جاؤ، جنہ لوگاں نے جہاز دا چوٹا لیا ہے وہ ذرات کھڑے گا، وہ میں ٹکٹ نہیں منگل لگا، میں ادھگا آپ 40 باری گیا۔ جنہ نے جہاز دا چوٹا لیا وہ ہاتھ کھڑے، جہاز دے بہنا یہ سوال میں پوچھنا یہ ہاں جدو جہاز دے بہ جائیے تو وہ فوراً اٹھ جاندہ ہے، یہ مطلب تو بیٹھے ہی میں کھرکنڈی ہیں۔ ہون میں پہلا آنج کیتا تھا سو چودھری نے ڈوگر نے، جدو میں سوال پوچھا تو پھر کھرکن لگ گیا۔ میں پوچھا جہازے چ بھئی ہے تے فوراً اٹھ جاندہ ہے؟ نہیں، پہلے او دوڑ دا تے پھر اٹھ دا ہے، جتھے دوڑ دا انہوں رانوے کہیں نے۔ ہون نبی تیارے تے بہ گیا ہے، حشر دا میدان رانوے آ، پہلے میں تینوں نبی دا رانوے سناما تے پھر دسا تیارہ اڑے آگا۔ ہاتھ کھڑے کریں گے تو پتہ لگے گا جاگ دے ہو بے۔ میرے نبی دا براق چلے ہے حشر دے میدانے چے، اگے مشکفور دے ٹبے، کہا دے ٹبے جی؟ مشکفور دے ٹبے، ایدر بھی ٹبے ایدر بھی ٹبے تے بچو تیارہ میرے نبی دا براق جا رہے ہیں۔ انہا ٹبیاں تے کون ہیں؟ ایس ٹبے تے داتا جمیری ہے، ایدے تے خاجہ جمیری ہے، ایدے تے بابا فرید سلطان بھاؤ ہے، ایدے تے میرا نوشو ہے، ایدے تے بہادن ذکریہ ملتانی، وہ ایدے تے لال کلندر ہے، ایدے تے بو علی کلندر ہے۔ ایدہ مطلب ہے ٹبیاں تے ولی، پوچھی بولو ٹبیاں تے سرکار تھوڑے سٹو جی میں بابا پڑھنا ہے تو آڑے کو دگے مکے بہن ٹبیاں تے ولی، ذرا بولو ٹبیاں تے سلام پہ کر دینے میرے نبی دی سواری گزر گئی ہے۔ میں تن دسن لگا تن مزہ آئے گا کہ نبی بندے چھڑائے گا کہ میں قیامت حالے دن جہاں گے جان گے اے ٹبے موک گئے ہن نور دے ممبران تے نبی اے اماتر تے کھلوتے انہیں نیانج کر کے ٹبیاں ہوتے ولی تے ممبران ہوتے نبی۔ نبی کی میں ایدر ابے بیٹھے نے تے ایدر پتر نے، ایدر داؤد علیہ السلام نے اگے سلیمان علیہ السلام، ایدر ذکریہ علیہ السلام نے اگے یحییٰ علیہ السلام، ایدر یعقوب علیہ السلام نے اگے یوسف علیہ السلام، ایدر ابراہیم علیہ السلام نے اگے ابراہیم علیہ السلام۔ نبیاں دے ٹولے نے دوروں براق دوڑ رہے ہیں نا رانوے دے۔ یوسف علیہ السلام ویک کی کہتے ہیں ابا جی ہاں جی تسی آندے سو میرے ورگا رب نے سونے نہیں بنائے، ذرا او ویکھی جنہا میرے نبی نو سونا مندہ دے بولے گا ابا جی تسی آندے سو بیٹا تیرے ورگا سونا کائنات وچ اللہ نے بنایا نہیں، او ویکھ حسن دل کا پیا مار دئی میرے نبی دی سواری آ رہی، نبی کھڑے ہو کے استقبال کر رہے نے۔ آخری 2 سیٹاں جڑیاں نا انہاں تے جڑی جوڑی بیٹھی انہاں دے نام دسنا ابراہیم علیہ السلام تے اسماعیل علیہ السلام۔ اسماعیل علیہ السلام کہیں گے ابا جی او آ رہے جی، ایتھے سوادے جن سمجھے دے ابا جی آؤ آ رہے جی، ابا جی سیٹاں تے ساریاں پورنے ایک اتھے بیان گئے ایتھے تے مزہ جتھے چپ کر کے ایک اتھے مثلا میں ایتھے آیا ہوں تے کرسی تے بھی مولوی بیٹھا ہوئے تے تھلے بھی بندے بیٹھوں تے میں سوچن کہ بھئی نجم شاہ نو سدیاں نے تے ایک اتھے بوے گا اور کرسی بھی کوئی نہیں۔ ابا جی ساریاں سیٹاں 1,23,999 پورنے تے اے آگئے نے ایک اتھے بیان گئے۔ ابراہیم السلام کے پتر تم بھی ویکھتے میں بھی ویکھنا، ابا جی آؤ آ گیا جی ہن میرے نال چلی آؤ آ گئے جی آؤ آ گئے جی جاگی ہوئے پھلی نہ آ گئے جی ابا جی آ گئے جی۔ یکدم رانوے ختم ہویا میرے نبی دے تیارے نے اڑنا شروع کیتا ابا جی آ گیا جی آ گیا جاگے نعرہ تکبیر
जिन्हां दे टुटे ने मुख मार वखी झूरा मार नारा रसालत बोलो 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 लाल कलंदर बस। तवज्जो ओ जेड़े पहले आंदे सन आ रहा जे ओ वेख के आंदे ने ओ गए जे ओ गए जे ए ओ गए जे। मेरा ध्यान कर अरश दा पर्दा खुलना शुरू होया 1.25 लाख नबी ने पहली बारी वेख्या अर्श अंदरों पर्दा खुलिया मेरे नबी दा बुराक प्रवास करके जा रही है जहां पर्दा खुले है जवाब मैं देना है परेशान तू है अगे 2 कुर्सियां डठियां ने ओए अर्श अल्लाह दा फैसला बादियो कुर्सियां 2 जरा ऊंची बोल कुर्सियां ऊंची बोल कुर्सियां 2 इलाकों को मिला या अल्लाह तू ते एक ते कुर्सियां 2 कुल हो अल्लाह आहद तू आहद है ते कुर्सियां 2 आवाज़ कुदरत है कि एक कुर्सी ते मेरे जलवे मेरी शान दे मुताबिक जलवा नमाई करनगे ते आ जिहड़ी दूजी फूलां नाल सजी है ना आ जिहड़ा उड्डिया होंदा है ना नहीं समझ इत्थे हुण मैं तुहाडे कोल कुर्सियां छड़ाणियां ने मेरा हक बनिया ते उठ के दस दिया जे ते नहीं ते डोगरो वैसे ही थोड़ी कौम डाढ़ी जाइए लेकिन मैं लगा जुमला बोलन कायनात दे नबी ने क्या सहाबा कुर्सियां हाथ खड़े कर बोलो नहीं नहीं मैंने मजा नहीं आ रहा आजमाइश समझेगा किनिया कुर्सियां तो ए जुल जलाल एक ते तेरे जलवे ते दूजी अल्लाह ने क्या एदे ते मेरा यार पवेगा जिहड़ा खुराक ते आ रही है। जदों मेरे नबी ने गल सुनाई ना ते अली उठ के पूछते ने फिर तुसी बह जाओगे नहीं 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 तेरे हाथ सलामत रहन होए कमली वाले बह जाओगे इत्थे फिक्रा है या दादा मेरे नबी ने क्या नहीं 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 नहीं, नहीं मैं फेल हो गया यार सुला जब कुर्सी जो रब ने तुहाडे लई ढाई है तो फिर तुसी बह जाओगे मेरे नबी ने क्या नहीं मेरे नबी ने क्या नहीं हुण मैं मिन्नत ही कर सकता ज्यादा नहीं कमली वालिया क्यों नहीं फरमाया मैं डर जाऊंगा मते कुर्सी होवे ऑटोमैटिक मैनू कल्ले नू उड़ा के जन्नत ले जा पीछे मेरी उम्मत ना रुल जाए। जिन्हों ठंड पई तो हाथ खड़े करो कहवा लजपाल नबी मजा नहीं आ रहा लजपाल जरा गज के कह लजपाल मेरे नबी ने कहा मैं नहीं बवांगा ए कमली वाले क्यों मेरे नबी ने क्या मैं डर जाऊंगा मते कुर्सी ऑटोमैटिक होवे ओ मैनू कल्ले नू उड़ा के जन्नत ना ले जाए पीछे मेरी गुनाहगार उम्मत कल्ली जिन्हों ठंड पई ओदे समान लगा मेरी गुनाहगार उम्मत कली ना रह जाए या रसूल अल्लाह फिर तुसी की करोगे मेरे नबी ने फरमाया या अली मैं सजदे पै जाऊंगा फिर ओदी ओ तस्वीर शुरू करांगा जेड़ी ना आदम नू आंदी है ना ईसा नू आंदी वो भी बोली जे एक आंधी वाली भी जेड़ी ना आदम नू आंदी है ना ईसा नू आंदी है जदों मैं ओ तस्वीर पढ़ांगा ना आदम नू ये तो मतलब है अगली पार्टी आ गई तो मैं बंद कर दिया नाथ खान ने खतीब ने की जी तो मैं कभी शायद जी कोई जी गल तो मैं तो बहुत अजीब किस्म का आदमी हाँ नैक्सट पार्टी आ जाए तो मैं सकेंड नहीं लाता सुनो गौर दे नाल इत्थे ते लुत्फ होना है मेरा नबी बयान दिया मैं सजदे पै जाऊंगा मेरे अल वेखी सजदे ते की कवांगा ओ तस्वीर पढ़ांगा जेड़ी ना आदम नू आउंदी है ना ईसा नू आउंदी है या रसूल अल्लाह फिर अल्लाह बोल के कहेगा इरफा रासा का या हबीबी मेरा हबीब सिर चुक अज सजदियां दी लोड़ नहीं सल तोता वशफा तुशफा मैं लगा माहौल बनान मंग दियां ते दस किनू छड्डा जिन्हां दे हाथ साल होने 10 किनू छड्डा मेरे नबी अर्ज करनगे ए परवरदिगार जे कोई एक होवे ते 10 छड्डने नहीं दे सारे छड्ड ना इथे फिर पेड़ बह गई और नजम शाह पेड़ पा के बह गई आवाज़ कुदरत है कि हबीब जा
جنہ دے دلاں وچ جواں دے دانے برابر ایمان ہے، جوں دے دانے برابر، دوزخ تو کڈ کے لے جا نا تسی جلدی کی جلدی اے 1000 سال رب نے اگ بالی تے دوزخ رتی ہوئی، پھر 1000 سال بالی تے دوزخ چٹی ہوئی، پھر 1000 سال بالی تے دوزخ کالی سیاہ ہوئی۔ دوزخ دی آگے جاگی جے میرا حق بنے دے داد نہیں، دوزخ دی آگے تیری رات نالوں 70 گنا زیادہ انیری تے وچ 1.25 لاکھ نبیاں دے گناہگار امتی پہ سڑ دے نے، اس انیرے چ پہلا اپنے لبنے نے تے پھر او لبنے نے جنہ دے دلائیں چ جواں دے دانے برابر ایمان ہے۔ آئے اگر میں گڈی دی چابی نہ دیاں میرے نطفے تے شک، کسے مولوی نو پوچھ کہ میرے نبی کیا وے اللہ جی کو بیٹری دے، کوئی گیس دے دے اتھے نہیں رہا، میں اپنے لباں گا کیویں؟ جبریل نو نال کل او میرا جاگیا جو اٹھیا جائے، میرا نبی ایک قدم چلے گا تے دوزخ دے دروازے چے کھرباں وچوں انج اندھیرے چ اشارہ کر کے کہے گا تو نکل تو نکل تو نکل تو نکل تو نکل۔ او جیڑا انہیریاں وچ لب لیندا اسی تے بتیاں بال کے بیٹھے۔ جے کوئی پچھوں اٹھ کے نعرہ لیا تو میں ٹھنڈ پہ جائے وہ اہل حدیث ہیں نعرہ رسالت، نعرہ رسالت، نعرہ حیدری، علماء حق اہل سنت۔ جی توجہ اے جوان جا ٹھہر اے یا اللہ توبہ کروڑ واری نبی کول کوئی ترکڑی جی دے تولے گا پہ ایدے ویچ جوان دے دانے برابر ایمان ہے۔ علم غیب کی ہوندہ ہوئے میں پتہ نہیں کی کیا تے تو کی سنیا ہوئے آئے جنہوں انہیریاں میں چاپڑیاں دا پتہ ہوئے جڑا بغیر تول تو لب لوے بھی آئی۔ واہ واہ آج میں پڑھن دے موڑے چاہوں مصطفیٰ کہیں دینے وہ ٹولا نکلے گا تے نبی کہے گا آؤ چلیے، وہ آخر گے یا رسول اللہ بڑے لتر کھا دے رہے تے نال چلو آپ فرمان کے نیویں نیویں ہو کے نا نیویں نیویں تے جنت دی بوئے جا کے اڑی کو جڑے پیچھے پہ سڑ دے نو بھی تے میرے پھر میرا نبی دوسرا سجدہ کرے گا اگین، پھر اللہ کہے گا ارفع راسا کا سل توتا وشفا تو شفا، سر چک سونیا کر شفاعت، دس ہن کنو چھڑا؟ میرا نبی کہے گا جڑے ادوں کٹنے، اللہ کہے گا جا تول لے جنہ دے دلیں چ رائی دے دانے برابر ایمان ہے نا او بھی لے جا۔ اے کنے سجدے ہو گئے نے ذرا سارے بولو کنے؟ پہلا جواں دے دانے، پھر رائی دا دانا، تریجی واری نبی پھر سجدے، ادوں کٹ لے جا، چوتھی باری پھر سجدے۔ ہن جاگی میرا نبی کہے گا یا اللہ اللہ جی ہاں جی نہیں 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 دکھ ہو رہا تو سوتا ہے اللہ جی ہاں جی اے آپ بے حد ہیں میری امت لی حداں بنا دیں۔ نہیں نہیں میں کی پڑھیا تے تو کی سن رہا ہے آپ بے حد ہیں تے میری امت واسطے اے اینا ایمان اے اینا ایمان سونیا چاندہ کیے فرمایا کال من کالو لا الہ الا اللہ داخل الجنہ، جن نے ایک باری لا الہ کیا چھڑ دے تو میرے تے راضی میں تیرے تے راضی۔ نہیں میں ان جملہ پڑھنا ہے تے جنہیں گوند نہیں لائی ہو اٹھ کے داد دے آجے، باقی ہم چھٹی ہو بیٹھے رہے آجے، سٹیج تے ویسے ہی ولی بیٹھے نے سارے، لیکن جنہیں سامنے بیٹھے ہو توجہ بار بار جوان دے سر چاہ تے لے جا، سر چاہ تے لے جا، ایکو باری کیوں نہیں آندہ لے جا؟ ٹھہر اے میرا سر جدو میں سجدے جاواں گا تو میرا منہ نظر آئے گا، اچھی بولو تو جدو میں سر جاواں گا ادوں تے جدو میں سجدے جاواں تے ادوں اچھی بولو ادوں نظر آؤں نہیں تے جدو میں چاہ لواں اللہ دے سر چائی جا منہ بخائی جا دل نہیں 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 نہیں
जुमला लगा बोलन ते मैं उठन लगा मजमा भी उठे, जेड़ा ना उठे हुरा मार ओदी वखी च। ओए ओए सुहाग दी रात जिन्हां दे विआह होए ने, सुहाग दी रात झूठे सोने दी मुंदरी पा के रन दा मुंह वेखण वाला चवल जिदी मुंह वखाई च उम्मत बख्शी जानी है ओनू मुहम्मद आदे। नारे रिसालत, नारे रिसालत, नारे हैदरी। वाह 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 वाह, क्या कहने, जिंदे वास्ते रहो। वाह सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, क्या बात है, क्या बात है। निकल जा नीवे हो गए, तुझ तो फिर बह गया कुड़क मल गए। जाना चाहते हो? अच्छा जेड़े जेड़े थके उधर हाथ खड़े करो। ओ वे ओ लाल रमाल वाला दोवें खड़ी करनी पीछे। एक बारी मेरे मगर जुमला बोल मैंने ठंड पै जाए, जिदी मुंह वखाई नहीं जिन ठंड पई है वो हसे ते मुंह खिड़िया होवे, जिदी मुंह वखाई उम्मत छुटनी है ना ओनू मुहम्मद मुस्तफा। सुभान अल्लाह, वाह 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 वाह। नहीं अजे गल समझ नहीं आई, मैं आसान करके समझाना। ये नबी पाक दे चेहरे ते उदासी, जबरील आ गया, वो पिया पुछदा साडे होंदियां क्यों उदास हो? मेरे नबी ने क्या उम्मती ओ उम्मतियो और तुहाडे वास्ते मैं खुशखबरी दा ढोल लगा जे बजान, उम्मती उम्मती। जबरील ने कहा जी मैं ते नौकर हाँ ते इजाजत तो मैं पुछना आवां। प्रवास की थी जबरील ने, जदों मुड़ के आया ना मुड़ के ते कहंदा मुबारक होवे। मेरे नबी ने क्या कहा दी, उन्हें कहा जी खैर मुबारक क्यों? तो मैं दसा। मेरे नबी ने क्या खैर मुबारक? कहंदा या रसूलल्लाह अल्लाह आंदा है शफाअतों का कदम अल मुज़निबीना व रहमती खल्फम व हुम बैना शफाअत व रहमत फकैफ यदीउ। अल्लाह आंदा है क़यामत वाले दिन अगे अगे तेरी शफाअत टुरेगी, पिछे पिछे मेरी रहमत टुरेगी, विच गुनाहां दी बुक्कल मार के गुनाहगार टुरेगा। हाय हाय कमली वाले हो, अगे अगे तेरी शफाअत, पिछे पिछे मेरी रहमत, विच गुनाहगार जेड़ा तेरी शफाअत ते मेरी रहमत दी बुक्कल विच लुक के टुरिया जांदा है। ये ते फरिश्तियां नूं लभना ही नहीं। एडा लजपाल नबी वेख्या जी कदी? मुंह तो खोल बोलो ना। एक फिक्रा और बोल के मैं वापस आना, थक देनी जगह। आए सब तो आखिर एक बंदे दा अमल तुलेगा, फरिश्ते ओदे अमल वल वेखणगे, ओ गुनाहां वाला पलड़ा थले ते सुनियो तुहानूं लगा सुना ते नेकियां वाला उतां। वो फरिश्ते उन्हें जूड़ लैणगे ते दो तेरे टंब मारदे होए दोज़ख वल लैके टुर पैणगे। अगे मिलणगे इब्राहिम इस्लाम ते ओ कहेगा भी मैनू लै चले ने ते कुछ करो। वो कहणगे भाई अपने अपने। तेनू समझ नहीं आई तो मैं की पढ़ना भाई अपने अपने। अगे मिलणगे कलीमुल्ला सरकार तुसी तूर ते गल्लां करन वाले हो ते कोई सिफारिश करो। वो कहणगे भाई अपने अपने। अगे होणगे रूहुल्ला अपने अपने। हुण दोज़ख आ गई करीब, एक खोते वांगू हिंगदी पई ते इहनूं नज़र लगे ने चुक के सुट्टन। अगे आदम अलैहिस्सलाम खड़े होणगे, कहेगा अब्बा जी, तेरा मूड ही नहीं सुनदा, अब्बा जी कुछ करो। सरकार कहेंगे बेटा मेरे तो कम पा रहा है पर तेरे वारसां नूं दसना। इत्थे बोलना जिस चुप कर गया। मेरे तो कम पा रहा है पर तेरे वारसां नूं दसना। आदम अलैहिस्सलाम कौसर वल मुंह करके आवाज देंगे या मोहम्मद। मेरा नबी कहेगा लब्बैक या अबल बशर। एक कदम चुक के मेरा रसूल करीब जी फिक्रत स्वाद ले आओ तेरा ले जाते नहीं। ओहो पुछ भी तुहाडा कुछ नहीं लगता। आओ तुहाडा ले जाते ने। ठहरो फरिश्ते रुक गए ने, किथे ले चले हो? तेरी दस्तार दी कसम है ये हाई कोर्ट च हुक्म है, साडा कसूर नहीं, ये पल्ले ही कख नहीं ते इनू असी सुटन जा रहे हैं। ये अमल तोले ने
وہ घट ने गुनाह ज़्यादा ने। मेरा नबी अंज वेख के कहेगा एक बारी वापस चलो तो साढ़े सामने तोलो। वाह वाह, नहीं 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 नहीं, चुप कर गया। एक बारी वापस चलो तो मेरे उन्हें कहा तेरी इज्जत की कसम है, तेरी शफात की कसम है। 5 बारी फरमाया। ये जो जिद करनगे ना आवाज़ कुदरत आएगी, जो मेरे हबीब ने कहा तुमने सुना नहीं, ले चलो वापस। जागिया जुमला लगा मैं पढ़न आए तराजू दे पल्ले च नेकियां ते बदियां, बदियां वाला पल्ला थल्ले ते नेकियां वाला उत्ते। वो कहणगे यार रसूल वेख्या जे, मेरा नबी कहेगा अजे तरकड़ी हिल रही है। नहीं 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 नहीं, अजे तराजू हिल रही है। जेब विचों मेरा रसूल एक पर्ची कढेगा, पर्ची कागज दी पर्ची, कागज दी। ए हाथ उतां करके नेकियां च पल्ले च ओ करके थले ते ना ना चुप ए फुर करके ते उत्ते जां उत्ते जाएगा, कड़ कड़ करके उहदियां कट्टियां आटोमैटिकली कड़ियां टुट जाणगियां, जंजीर लै जाणगे, ओ पैरां नूं लै जाएगा। वो कहेगा भी मेरे वर्गा ते चवल बंदा कोई नहीं, ये छड़ाया क्यों जी, ये पर्ची की है। कमली वालिया मेरे वर्गा जागया जे ते दादया जे, मेरे वर्गा बदकार नहीं, मैं लितरा दे लैक सी। सोनिया पर्ची की है, आवाज एक कुदरत है कि सुन मेरे यार दी गल। मेरा नबी कहेगा ओए गुनाहगारा, मसीह दे बूहे को लग्या जांदा से, मौलवी तकरीर कर दिया आया, मेरा नाम लिया, तू मोहब्बत मारी दरूद पढ़िया, उस एक बारी पढ़े होए दा सवाब। ना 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 उठे आजे, उठे आजे। ओ जड़ा एक बारी पढ़े, एक बारी मुहम्मद ओदा पर्ची सट के छुड़ा लेंदे, असी ते केड़े देने आए। नारे रिसालत, नारे रिसालत, नारे रिसालत, नारे हैदरी। मेरा ख्याल है हुण थक गया तो मैं भी थक गया। नहीं थक, हाँ जी एडा वेला नहीं मैं। ए हाँ जी वाह वाह खा जाने लड्डू। हाँ जा ए मेरा बच्चा आजम अजे ते मैं इश्क शुरू ही किया है। उन्हें भी कहा सी अल्लाह की कसम बेटा तेरा कसूर नहीं, मैं दुनिया के 10 मुल्कों च पढ़िया, जिथे भी गया ना मौजूद दिता होर होंदा है, लेकिन तेरे वांगू विच खलो जांदे ने खाजा दे लड्डू। मैं पिछले साल हर साल चूँकि बगदाद जाना, पिछले साल मैं बगदाद नहीं गया तो वीज़ा या कान मैं कहा यार मैनू हुण सरकार दे आस्थाने ते गया 2 साल हो गए, उधर चलिए। जब मैं गया तो काबे का तवाफ पै करते हैं, काबे का तो 2 औरतां ते 2 मर्द ते 1 न्याणा, वो जान पै तो वो औरत नाल दिन कहती खाजा दा लड्डू जा रहे हैं। कोई समझे नहीं, मैं तो आप उन्होंने कहता खाजा दा लड्डू वाला बाबा जा रहे, वो उत्थे ही खलो के ना मोबाइल कढ़ के कहता जी एक सैल्फी। मैं आख्या होए तो आप दे पूरा कर लिया। मेरे पाक पतन दे बाबानू हर दौर सलामा, ओ जड़े खाजा नू मनदे ने बड़ मेरे पाक पतन दे, मेरे पाक पतन दे बाबानू हर दौर सलामा, करदा आए इथे खुसरो नजाम जिया मुर्शद बन नौकर पानी, परदाए मेरे पाक पतन दे, हाथ खड़े कर पर मेरे पाक पतन दे बाबानू हर दौर सलामा, करदा है। जदों मैं रिकॉर्ड कराया ना 35 साल हो गए ने, उदों मैं अज काली दाड़ी सी, उदों मैं अजमेर वेख्या नहीं सी, तो हुण मैं वेख आया, वेख आया। ये 1.5 किलोमीटर लम्मी झील है, 1 किलोमीटर चौड़ी है, तो पानी इंज छल मारदा जिवें समुंदर हुंदा है, उन्होंने आंदे ने अना सागर झील।
ਉਹਦੇ ਕਿਨਾਰੇ ਉੱਤੇ ਉਹ ਬੁੱਤਖਾਨਾ ਹੈ ਜਿਹਦੀਆਂ 11 ਪੌੜੀਆਂ ਨੇ, ਉੱਤੇ ਚੜੀਏ ਤੇ ਅੰਦਰ ਉਹ ਬਿੱਜੂ ਸੀ ਜਿਹਦੇ ਖੁੰਨੇ ਸੇਕੇ ਨੇ ਖਾਜਾ ਨੇ। ਮੇਰੇ ਖਾਜਾ ਦੇ ਹੱਥ 'ਚ ਲੋਟਾ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਰਾ ਤੇ ਮੈਂ ਪੜ੍ਹ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਲੋਟਾ ਲੈ ਕੇ ਮੇਰੇ ਖਾਜਾ ਪਾਣੀ ਲੈਣ ਟੁਰ ਪਏ ਨੇ। ਅੱਗੇ 300 ਆਦਮੀ ਇਹਨਾਂ ਪੈਰਾ ਲਾਇਆ ਪਾਣੀ ਤੇ। ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਸਜਦਾਂ ਦਾ ਪਾਣੀ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਰਿਵਾਜ ਪੁਰਾਣਾ ਹੈ। ਮੈਂ ਜੋ ਕਹਿ ਗਿਆ ਤੇਰੇ ਉੱਤੋਂ ਹੀ ਨਿਕਲ ਗਈ ਹੈ। ਇਹ ਸਜਦਾਂ ਦਾ ਪਾਣੀ ਬੰਦ ਕਰਨ ਦਾ ਰਿਵਾਜ ਅੱਜ ਦਾ ਨਹੀਂ, ਪੁਰਾਣਾ ਹੈ। ਜਾਏ ਕਰੀਬ ਬਾਬਾ ਜੀ ਕਿੱਧਰ? ਫਰਮਾਇਆ ਬੱਚਿਓ ਇੱਕ ਕਰਵਾ ਪਾਣੀ ਦਾ। ਅੱਜ ਮੈਂ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਨਵਾਂ ਵੀ ਪੜਨਾ ਜਿਹੜਾ ਕੇਸਟਾਂ ਚ, ਉਸ ਤੋਂ ਇੱਕ ਕਦਮ ਅੱਗੇ ਪਾਣੀ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਬਾਬਾ ਪਾਣੀ ਦੀ ਇਜਾਜ਼ਤ ਨਹੀਂ, ਅਗਰ ਪਾਣੀ ਲੈਂਗਾ ਤੇ ਗਰਦਨ ਲਾ ਦੇਾਂਗੇ। ਉਹ ਬੱਚਿਓ ਇੱਕ ਲੋਟਾ ਪਾਣੀ ਦਾ ਐਡਾ ਵੱਡਾ ਛੱਪੜ, ਇੱਕ ਵਜ਼ੂ ਕਰਨਾ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਨਹੀਂ। ਆਪ ਕਹਿਣ लगे अच्छा बच्चा ये मेरे मुर्शद का हुक्म है, पानी ना होवे ते तयम्मुम कर। मैं लक च शुरू किया ताकि जल्दी 2-4 मिनट च मुक जाए। तयम्मुम कर लो। आप आ गए वापस रखा थले। ए देख ये इंज आस्तीन चढ़ा के ना जदों लगे ना रेत ते हाथ मार के वजू करन ते यकदम जलाल चाहे फरीद दे पीर दा पीर उठ के खड़े हो गए। ऐ मुईन तयम्मुम ओथे करीदा जिथे पानी ना होवे, जिथे पूरा तलाब होवे ओथे तयम्मुम होंदा नहीं। जलाल जाके लोटा चुकिया ते टुर पे ने। सिपाहियां क्या बाबे ये तू सुनिया कि फिर आ गए बाबे री, फिर आ गए। आप अदा नाल, नाज नाल, वकार नाल, इज्जत नाल, टौर नाल। मैं नवा पढ़नी एक कोलों लंघ गए ने। उन्हें कह भी बाबा किधर चलिया? आप गए ने बुत खाने अगे, पैरों ही चुलाइए जुत्ती। मेरी तोबा नालैन शरीफ जोड़ा लाया ते हाथ च फड़ लिया एक लितर इस तरह ते पौड़ियां च। उन्हें कहा भी जी बाबे री ते मन गए जे। जुत्ती ला के अंदर चले ने। अंदर गए ने, ये सुनिया तू लोटा रखिया बुत के हथों उत्ते, थोक ला के ना 3 लीटर मार के क्या लड्डू खा गया, चल पानी लिया। वाह। सरकार ने फरमाया लड्डू खा गए, चल पानी लिया। बुत टुर पिया। बुत मीरपुर की तहसील है डडियाल, उत्थे मैं पढ़ा पे बड़ी मुद्दत हो गई है। तो जो मैं पिया ना भी बुत टुर पिया तो एक स्टूडेंट कहता हाउ इज इट पॉसिबल मिस्टर प्रोफैसर यू आर टेलिंग ए लाई। मैं तेन गाल नहीं कढ़ी, उन्हें अंग्रेजी बोली, वो पढ़ के तेन उसका तर्जमा सुनाना। झूठ पिया बोलदा प्रोफैसर कभी बुत भी टुरे ने। मेरे नाल जिहड़ा सदारत कर रहा सी ना DC सी मीरपुर का राजा जफर खान, राजा जफर खान। वो जो इनके तो मैनू कहता तुहानू अंग्रेजी आँदी है? मैं क्या आँदी है तो यह बिजुआ पढ़ाई है। मैं क्या कीप स्टैंडिंग खलोता नहीं। मैं की उन्हें कहा जी कभी वट्टे भी टुरे ने। मैं क्या ईमानदारी नाल दस पढ़ना है? उन्हें कहा जी 4th ईयर पढ़दा। मैं क्या मैनू ये दस रोबोट जानना किनू आंदा? कहंदा जी रबड़ दे बंदे। मैं क्या अंग्रेज़ दा बनाया होया रबड़ दा बंदा होटलों च खाना खवांदा फिरदा वो टुर पैंदा ते मुहम्मद दे पुत्र दे आखे वट्टा नहीं टुरदा। बुत टुर पिया। जिहड़ा मैं रिकॉर्ड कराया उहदे च ये नहीं सी सीढ़ियां सन, अगे अगे बोते जा आया सीढ़ियां ते वो 300 दी पई नजर। भगवान की जय। वो असी जिंदाबाद आने तो क्या आते ने जय भगवान की जय। वो सूबेदार कहता कि उन्हें कहा रबरी लोटा चाहिए होंगे, रबरी लोटा। पिछों बाबे नहीं निकले छितर हाथे च एक सुटी तेज टोरे। उन्हें क्या सूबेदारा मुक की केसर सूबेदारा जल्दी आ पार, क्यामत तो पहले क्यामत आ गई। वो प्यादा की होया जी 300 बोल के कहने ने बाहर निकल के वेख होए भगवान करवा चाहिए आंदा लितर खाई आंदा। वाह भगवान करवा चाहिए आंदा लितर खाई आंदा। ये हुण उतरिया थले पिछों आप ठोकदे ने ये टुरिया जांदा। वो आंदे ने ना मार ये साडा अदली रब है, ये साडा नस्ली रब है। फरमाया जे पानी दे देंदे ते लितर ना खांदा। हुण पानी नहीं जे दिता लितर
खाएगा गल मैं अगों नवी पढ़नी इन जल्दी मुकाना ये लितर खाएगा ये टुरिया जा रहा है मेरी रूह परवाज की थी मैं क्या चलियो तुसी 300 बाबा कला तुसी 300 दे बाबा तुहाडे कोल तलवारां ते बाबे कोल खला ते पै जाओ बाबे नूं उन्हें कहो बेवकूफ नजम शाह जेड़ा साडे रब दी छतरौल पिया करदा सानू छड्डेगा लैके मुत नूं सरकार आ गए ने झील दे किनारे ते विच वाला है पता नहीं मैं की लगा पर विच वाड़ उन्हें क्या मुर्शद डूब जाऊंगा मैं वट्टा वट्टा डूब जाएगा आपने क्या जो मैं लै आया डुबन नहीं देंदा ओ वाली वट्टियां नूं डुबन नहीं देंदा तेनू धो सकदे आ टिब्बियां च किवें डुबन रहे नारा तकबीर नारा रिसालत दोनों हाथ जाके बोलो नारा रिसालत नारा हैदरी बुत वड़िया विच इत्थे फिर तू परेशान हो जाना सारे छप्पड़ दा पानी लोटे च हुण कईयां नूं खुरक हो जानी है भी लोटे च पूरा छप्पड़ किवें आ जांदा ये मोबाइल आते रहो ए किड्डा कुए आ निक्का जी डब्बी है ना ते पूरी दुनिया दा इलम इहदे च है ना जहाज़ां दा टाइम वेख लै मंडियां दे भाव वेख लै पूरा कुरान वेख लै सियासता वेख लै जो कढेगा इहदे विच अंग्रेज इस डब्बी च सब कुछ वाड़दा ते तेरी खोपड़ी मनदी है मुहम्मद दा पुत्र लोटे च तलाब वाड़े ते नहीं मनदी जहां लोटा भर गया मैं अगे लगा पढ़न मेरे बाबा हजूर टुर पै लोटा लैके पिछे रेत लग पी उडन केसट इत्थे मुकिया उन्हां तलवारां सुटियां टुर पै सूबेदार पुछदा किधर चले हो कहन लगे जी ड्यूटी मुक गई 100 साल उस तालाब का पानी पींदे रहने लोग वो जो ड्यूटी मुक गई ना तो 3 दिन तो बाद दुनिया गई ए हुण मैं नवी चीज़ लगा पढ़न 2 मिनट राजा ये रिकॉर्ड करो राजा पृथ्वीराज कोल उन्हें कहा सर जी पानी तो बाबा लै गया तो हुण साडे बच्चे तरियाए जानवर तरियाए डंगर तरियाए असी प्यासे तो कुछ कर मिन्नत कर उन्हें कहा मेरी इज्जत नहीं रही जे मैं मिन्नत करा मेरे को एक जादूगर है जिसका नाम है जयपाल की नाम था जयपाल तो अद्धी तनख्वाह लेंदा खजाने की पूरे साल उन्होंने मैं भेजना आजमा वेख ले बंदियां कोई ज्ञात नहीं हो किसी मौलवी ने क्या चेपी ला के इंज बह के विखाया ये मैं सवेर तक पढ़ता रहा बोगे और मैं नवी लगा पढ़ना खाजा दे लड्डू अगों और जयपाल जी महाराज उन्हें क्या बाबे दे कोले लोटा ते लोटे च पूरा छप्पड़ वो लैके आ वो कहंदा तू मेरी तोहीन कीती है एक काम है मेरे शिगिर्द ने आ गए तो लोटा जाके ए आए फिर मैं कल उन्हें को मंत्र दसिया अंतर मंत्र वो वट्टे उन्हें चुक ले फूक मारते हैं तो अग के गोले बनते हैं तो जो खाजा उसे सुटते हैं तो गुलाब के फुल बन जाते ये बेइज्जत हो गया आ गया वापस हुण स्वाद होने जयपाल टुरिया खुद आया मेरे खाजा कोल इत्थे मुंह था रखी थले ना करी जहां आया करीब ओ मुसलमान गुरुआ मुसलमान बुजुर्ग ए लोटे च पानी लेके आ गए दुनिया प्यासी मर गई जयपाल लोटा ले जा हुण सुनना तो हुण ना मैं वेखना भी समझदा कि लोटा ले जा हुण मैं वेखांगा समझदा कौन वो नीमा होया उन्हें सोचा भी 2 उंगलियां फड़ांगा तो लोटा चुक लांगा तो पूरा छप्पड़ जी जो अंज कहंदा जरा समझ गया मेरे लो शाबाश तो दूजे तो आनी नहीं जो भार हो ना 2 मन का हो बोरा तो बंदा चुके तो जा उन्हें जोर लाया ते लोटा चुकया नहीं गया नारा मारी ई निकल गई खाजा फरमाने ने ओ जादूगरा ए अली दे पुत्र ने रखा कोई अली दा लाल चुक सकदा नारा हैदरी ए अली दे लाल ने रखा तो को अली दा पुत्र है जो वो कहता तू इंज बाबा सूत नहीं आउंदा इंज कीता ओदे हाथ च हरन दा मसला आया थले रख उत्ते चढ़ गया कहंदा लै मैं चलिया उतां
ਤੇ ਉੱਤੋਂ ਤੇਰੇ ਤੇ ਅੱਗ ਵਸਾਵਾਂਗਾ, ਤੂੰ ਇਹ ਲੋਟਾ ਲੈ ਕੇ। ਫਰਮਾਇਆ ਛੇਤੀ ਜਾ, ਸਮਝ ਜਲਦੀ ਜਾ। ਇਹਨੇ ਮੰਤਰ ਪੜਿਆ ਹੈ, ਉਹ ਖੁਦ ਮਸਲਾ ਹਰਨ ਦੀ ਖਲ ਦਾ, ਇਹ ਲੈ ਕੇ ਉੱਡ ਪਿਆ। ਖਾਜਾ ਹਜ਼ੂਰ ਇੰਜ ਕਰਕੇ ਬੈਠੇ ਨੇ, ਮਰੀਦਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛਦੇ ਨੇ ਅਜੇ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ? ਆਉਂਦੇ ਨੇ ਜੀ ਉਹ ਜਾਂਦਾ ਪਿਆ। ਅਜੇ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ ਜੀ? ਉਹ ਜਾਂਦਾ ਪਿਆ। ਅਜੇ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ? ਸਰਕਾਰ ਚਿੜੀਆਂ ਨੂੰ ਦਿਸਦਾ। ਹੁਣ ਨਜ਼ਰ ਆਉਂਦਾ ਜੀ? ਨਹੀਂ। ਕੋਲ ਜੁੱਤੀ ਪਈ ਸੁਣ ਕੇ ਸ਼ਾਬਾਸ਼, ਉਹ ਜਾਂਦਾ ਪਿਆ ਤੇ ਤੂੰ ਅਜੇ ਬੈਠੀ ਜਿਵੇਂ ਧੋਬੀ ਕੱਪੜਾ ਧੋਂਦਾ ਨੇ, ਜੇ ਧੋ ਕੇ ਜਾਗੀਆਂ ਹੋਏ। ਇਹ ਜਾਂਦਾ ਪਿਆ ਹੁਣ ਜਿਵੇਂ ਸਕੂਟਰ ਵਾਲਾ ਸਾਈਕਲ ਵਾਲੇ ਕੋਲ ਲੰਘ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਜਿਵੇਂ ਕਾਰ ਵਾਲਾ ਸਕੂਟਰ ਵਾਲੇ ਕੋਲ ਲੰਘ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਜਹਾਜ਼ ਵਾਲਾ ਕਾਰ ਵਾਲੇ ਕੋਲੋਂ ਲੰਘ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਇਵੇਂ ਮੇਰੇ ਖਾਜਾ ਦੀ ਨਾਲੈਨ ਛਾਂ ਕਰਕੇ ਲੰਘ ਗਈ। ਯਕਦਮ ਪਹਿਲਾ ਲਿੱਤਰ ਪਿਆ ਹੋਈ ਠਾ, ਕਹਿੰਦਾ ਆ। ਫਰਮਾਇਆ ਥੱਲੇ ਜਾ। ਹੱਦ ਹੋ ਗਈ ਤੇਰੇ ਵਾਲੀ, ਤੂੰ ਚੁੱਪ ਹੀ ਕਰ ਗਿਆ। ਉੱਤੋਂ ਪਿਆ ਨਾ ਲਿੱਤਰ, ਕਹਿੰਦਾ ਠਾ, ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਆ। ਲਿੱਤਰ ਆਂਦਾ ਥੱਲੇ ਜਾ। ਲਿੱਤਰ ਖਾ ਕੇ ਆਇਆ ਤੇ ਕੀ ਆਇਆ? ਉਹ ਮਗਜ਼ ਤੇ ਖੱਪੜ ਠੋਕ ਠੋਕ ਕੇ ਥੱਲੇ ਡਿੱਗ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਮੇਰੀ 50 ਸਾਲ ਦੀ ਕੀਤੀ ਕਤਰੀ ਖੂਹ ਚ ਪਾਤੀ। ਫਿਰ ਮੈਂ ਹੁਣ ਕੀ ਚਾਹਨਾ? ਉਹਨੇ ਕਿ ਬਸ ਹੁਣ ਪੈਰਾਂ 'ਚ ਡਿੱਗ ਪਿਆ, ਜੋ ਤੂੰ ਆਨਾ। ਸਰਕਾਰ ਨੇ ਕਿਆ ਪੜ੍ਹ? ਅਸ਼ਹਦੁ ਅੱਲਾ ਇਲਾਹਾ इल्लल्लाह वाहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। जा कलमा पढ़ लिया, मुसलमान हो गया। फरमान लगे तेरा नाम की है? कहता जी जयपाल। गरीब नवाज फरमाते ने ना तो सोना नहीं, एक फिर बदल दियो। फरमा अज तो बाद तेरा नाम है अब्दुल्ला सहराई। अजे एक घंटे का ये मौजू अगे आ ते मैं एक फिक्रा बोल के लगा बंद कर। तेरा नाम की है? कह लगा जी अब्दुल, मेरा नाम है जयपाल। खाजा ने क्या ना सोना नहीं, बदल दे सैयदो। फरमाया आज तो बाद तेरा नाम है अब्दुल्ला सहराई। कहता ठीक है सरकार। ये 2 मिनटां च मौज नाल बैठे ने, जफ्फी पा के ना उन्होंने परां करके कहते हैं ओए अली दा पुत्र अज मौज च ही कुछ मंग लै। हाथ खड़े करो पिछले, मंग लै। वो भी अगों पूरिया दिनों का सी, 9 महीने का। कहता जी सोच लो। फरमाया मेरे अब्बे ने कभी नहीं सी सोचा, अली ने जिहड़ा सोच के जवाब देवे उन्होंने अली नहीं कहते। सोच लो। फरमाया ना मंग होए। उन्हें कहा जी सोच लो। मंग होए जी सोच लो। फरमाया मंगा मंग। कहता क्यामत तक की जिंदगी लै दे। तेरे उत्तों लग गई गल, क्यामत तक की जिंदगी लै दे। सरकार खाजा हजूर की गर्दन नीवी हुई भी ये काम तो ओदा है। चुप्पी कर गया, ये काम जिंदगी देनी ओदा है। उत्तों फोन आया, उत्तों फिक्रा सुनिए, उत्तों मैं देनी है ना जी, मैं देनी है ना जी, मैं देनी है ना जी, तो तू मैनू कहो मैं देना। तो जुमला ही नहीं समझा। मैं देनी है ना जी, फिर मैं तो कहो मैं देना। पर इनू पुछ एडी लम्मी करनी की आ? उन्हें क्या जी 3 काम करांगा। तेरा दरबार है पहाड़ा है, अगर कोई तेरा सवार राह भुल जाए तो उन्होंने मैं राह दसांगा। अगर कोई भुखा होवे उन्हें मैं टुकर खवावांगा। अगर कोई प्यासा होवे उन्हें मैं पानी पियावांगा। 900 साल गुजर गए ने इस गल नूं, 900 साल अजे भी वो जिंदा है, अजे भी वो जिंदा है। मैनू पूछो शाह जी किवें? अजे भी वो जिंदा है। मेरा एक यार है 90 साल की उम्र है, मस्कीन अली चिश्ती उहदा नाम है, रहन वाला इस्लामाबाद है। वो कुरान ते हथ रख के उन्हें मैनू दसिया कि मैं अजमेर दियां टिब्बियां ते उन्हों मिलिया। किवें मिलिया? मेरी बस हो गई। ये अद्धे घंटे की गल है, फिर कदी करांगे। इन्हां डोगरां ने महफिल सजाई है। मेरे मालक इन्हां दे माल जान औलाद रिज़क इल्म मिल कारोबारी बरकत पैदा फरमा जी। थोड़े जाली दे लड्डू सुना दो, थोड़े जाली दे लड्डू सुना दो। थोड़ी देर तक कह के थोड़े जासन दे सुना दो। मेरे बेटे मैनू अल्लाह ताला दी दा करम है मेरे उत्ते, मेरे नौशो मुर्शद मेरे दा मेरे ते करम है कि मैं बंदियां नू थकन नहीं देंदा। ईमानदारी ना दसो, मैनू 1.5 पौने 2 घंटे हो गए पढ़दे थके हो? तुहानू मैं कोई लुत्फ आया कि बोर हो रहा हो?
اللہ تعالیٰ تھوڑیاں جانیاں قائم رکھے. میرا تو لگاتار ربیع الاول پڑھ رہا, جے تے میں اتنے پڑھ کے ٹر جانا ہوتا. کل پڑھنا ہے, پرسوں پھر پڑھنا ہے, پھر پڑھنا ہے, لگاتار 28 ربیع الاول تک میریاں ڈیٹاں نے. پھر اس تو بعد فلائٹ ہے. اللہ تعالیٰ تمہیں خوش رکھے. وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین.